ये वाला लाइन से जुड़े हे कि नहीं? नहीं, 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 नहीं। खेती बाड़ी वाला हे, कोई नहीं जुड़े कलाकारी म। त आप मन के कइसे जुड़ाव होइस हे? कइसे पंथी गायक शुरुआत करे, कइसे पंडवानी गायक शुरुआत करे हो? घर परिवार के का कुछ माहौल रहिस हे, विस्तार से हमर संगवारी मन ला बताहू। खैर, मोर ददा के नाव शिव प्रसाद घिल्लाहरा रहिस। तो वो ह मने रागी काम करे, वो समय रहस चले। रागी काम करंव कहिथे, मजिरहा रहिस वो ह। अब हो सकथे ओमा कड़ कुछ मोर ऊपर पड़ गिस होही। तो मैं एक झन के पंडवानी सुने ल गेंव, उहीच तीर म रायपुर, रौरपुर। कांसीराम भजनहा रहिस हमर कठिया वाले, भारी नामी भजनहा हे वो ह। त लइका लइका के संग म कूदत नाचत चल दे देखत। देखबो कहिके त दूर, ओमन चिल्लावय न त मैं अलग म रहंव। वो चक्र बिहव जदरथ बध के कथा कहिच ओ ह, ओतके ल मैं सुन के पूरा सीख गेंव समझ। अउ गाँव में जब आएंव ना, त सियान मन ह पूछथे, एक झन तुलाराम नाम के बहुत बुजुर्ग सियान,